इस कॉपी को पहले जो है वो सबसे पहले आप दें ऑफिस में, न्यू कॉपी इशू करवाएं, उस पर अर्ज़ पाक का जो बकाया रह गया वो भी उसी पे कीजिए और फिर मुहीत आलम से फिर से शुरू कीजिए, ठीक है। तब तक जो व्हाट्सएप बेटा जो व्हाट्सएप हो रहा है उसको संभालिए, वो बहुत इंपॉर्टेंट है, वहीं से आपको देख देख के बेटा फिर आपको कॉपी डाउन करना है। जी बोले बोले ईमान। हमने काम ब्लैक पॉइंटर से करना है कि ब्लू मार्कर से करना है? बेटा ब्लू मार्कर से करना है आपको। लेकिन टीचर मैंने तो पॉइंटर से किया हुआ पिछला काम। जो पिछला कर लिया उसको छोड़ दे, लेकिन अब आपने ब्लू मार्कर से करना है, ठीक है बेटा। ओके चले, अब फिर से आप लोग के हैंडल्स बेटा चैप्टर की रीडिंग फिर चले। उमैमा जी बोलिए बेटा। टीचर मैंने आपसे कहना था कि जो मुहीद आलम है मैंने शीट्स पे किया, तो मैं दोबारा कॉपी पे कर लूँ? जी बेटा बिल्कुल कर लें, क्योंकि अब मैं जो काम करवा रही हूँ ना आपका वो नीट कॉपी पे आप करते जाएं, ठीक है बेटा। थैंक यू। बाकी सब अपने हैंड रेज रिमूव करें ताकि हम जो है वो स्टार्ट करें रीडिंग अपनी। चले बेटा, सबसे पहले कौन करेगा स्टार्ट इसको? चले नोमान आप पढ़िए। नोमान तारुफ पढ़िए। मुहीद आलम है कुदरत तेरी, शायर का तारुफ। नहीं एक मिनट, नोमान किसरा के कंगन। जी बेटा पेज नंबर 4। तारुफ नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की अजीम आगे की अजीमुल मुर्तबत शख्सियत, अजीमा मुर्तबा शख्सियत का हर पहलू इतना मुकम्मल और जामे है कि इसको बयान करने के लिए अल्फाज कम पड़ जाएं। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के औसाफ़े हमीदा हमें एक नुमाया वसफ़ ये भी है कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बदानदेश के दिल में भी में घर करने वाले थे। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सीरत में ऐसी कई वाक़यात मिलते हैं जब आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जाने दुश्मन आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के हुस्न सलूक से मुतासिर होकर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मुअन्निसो हम गुसार बन गए और उनके दिल ईमान के नूर से रोशन हो गए। आइए सीरत तजबा से एक ऐसा ही ईमान अफरोज वाक़या पढ़ें। सबक की बुलंद ख़्वानी दुरुस्त तलफ़्फ़ुज़ और तासरात से कीजिए। सबक का नबूवत का 13वां साल था। माह सफ़र की 7वीं शब थी। नहायत ही तारीख और 27वीं नोमान माह सफर की 27वीं है ये। सिदर तो अच्छा 27वीं शब थी। नहायत ही तारीख और भयानक शब। कुफारे मकान हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के घर का मुहासरा कर रखा था। फैसला ये था कि जो ही हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बाहर तशरीफ लाएंगे तो सब यकबारगी तलवारों से हमला कर देंगे और अपने नापाक मंसूबे में कामयाब हो जाएंगे। अल्लाह के रसूल बस ठीक है नोमान, बस ठीक है बेटा। अच्छा अब आप क्लास 8 बेटा सब बच्चे अपनी पेंसिल बेटा अपने हाथ में रखें। देखिए जहां तक भी नोमान ने रीड किया है वहां तक काफी इसमें मुश्किल अल्फाज है, मुझे बताते जाए आप लोग साथ साथ। अजीमुल मुर्तबत का क्या मतलब है? नोमान आपने भी रीडिंग की है तो मैं आपसे ही पूछूंगी, मुझे बताते जाए वर्ड्स में। चले अजीमुल मुर्तबत का क्या मतलब होगा नोमान? इसका अजीमुल मर्तबत बहुत बड़े रुतबे वाली, ठीक है। अजीमुल मर्तबत का क्या मतलब है? बहुत अजीम बड़े रुतबे वाली। शख्सियत का मतलब है जात, ठीक है, वो तो पता होगा आपको। जामे किसे कहते हैं नोमान? मस्जिद। मुकम्मल, ठीक है, जामे का मतलब है मुकम्मल, कंप्लीट। अच्छा जी अब देखिए औसाफ हमीदा। औसाफ जो है वो वस्फ की जमा है, ठीक है। वस्फ कहते हैं खूबी को, तो औसाफ का मतलब है बहुत सारी खूबियां, और हमीदा का मतलब है बहुत अच्छी, बहुत नेक, अच्छी खूबियां। और नुमाया जाहिर होना, और वस्फ मैं बता चुकी हूँ फिर से खूबी। बदअंदेश का क्या मतलब होगा नोमान? आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बदअंदेश के दिल में भी घर करने वाले थे। बदअंदेश दुश्मनों, दुश्मनों जो बुरे अमाल, बुरे काम करने वाले, ठीक है, अच्छा जो नेक अमाल ना करने वाले हों। सीरत का मतलब है जिंदगी। मोनिस और गमगुसार का क्या मतलब होगा? मोहब्बत करने वाला, मोहब्बत। ठीक है। मोनिस और गमगुसार मोहब्बत करने वाला। और ईमान अफरोज वाकया जिससे ईमान और आपका ताज़ा हो, ईमान को बढ़ाने वाला, ईमान को और ज्यादा करने वाला वाकया, ठीक है। अब देखिए नबूवत का 13वां साल माह सफर की 27वीं शब थी। तारीख का मतलब है अंधेरी, भयानक, बहुत ही खौफनाक। और शब का मतलब पता होगा आप सबको, रात, ठीक है। मुहासरा कर लेना मतलब घेरा कर लेना। दुश्मनों ने मक्का के जो काफिर थे उन्होंने हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के घर का घेरा कर रखा था। क्यों? क्योंकि उनका ये इरादा था कि जैसे हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो है वो बाहर तशरीफ आएंगे, वो एकदम फौरन ही तलवार से हमला करके और उनको खत्म करने का उनका मंसूबा था। नुमान आप भी बेटा अपना कैमरा ऑन कर लें।
चले अब जो है वो कौन रीड करेगा? फातिमा आप कीजिए बेटा रीड। फातिमा आपका हैंड भी रेज था। फातिमा अब्दुल रहमान, सॉरी फातिमा रहमान शाह। जी फातिमा। बिलाल बेटा किसरा के कंगन, किसरा के कंगन पेज नंबर 4, कारवान उर्दू बुक्स निकालें, पेज नंबर 4 है किसरा के कंगन। चलिए फातिमा आप पढ़िए। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपने जवान साल चचाजाद भाई हजरत अली रज़ी ताला अन्हा को अपने बिस्तर पर लिटाया और सूरह यासीन की तिलावत करते हुए कुफार के घेरे से निकलकर बाहर निकल आए। हमारा आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मुखलिस दोस्त हजरत अबू बकर सिद्दीक रज़ियल्लाहु ताला अन्हा भी थे और वह कल्बो नज़र के अंधे दुश्मनाने इस्लाम कुछ ना देख सके। सुबह जब इन्हें खबर हुई कि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो खुदा की हिफाजत में तशरीफ ले जा चुके, तो दांत पीसते रह गए। वो हैरान थे कि क्या हुआ और कैसे हुआ। कुफारे मक्का ने हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बेबहा सर की कीमत मुकर्रर की और ऐलान किया, जो शख्स मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का सर काट कर लाएगा या आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को जिंदा गिरफ्तार करके लाएगा, इसे इनाम दिया जाएगा। बस ठीक है फातिमा बस ठीक है बेटा, आपको कोई सवाल पूछना है फातिमा भी, मैं आगे चलूं? नो मिस। आपने हैंड, ठीक है आपने अच्छी रीडिंग की है फातिमा, लेकिन मैं आपकी कुछ करेक्शन करूंगी बेटा। आपने 2 दफा देखे हजरत अली, एक सहाबी हमारे हैं खलीफा, उनका नाम लिया है, और हजरत अबू बकर सिद्दीक, आपने दोनों दफा में रजी अल्लाह अन्हा का है। बेटा यहाँ मैं आपको बता दूं कि रजी अल्लाह अन्हा जो है वो हम खवातीन के लिए यूज करते हैं, ठीक है। जो भी खातून सहाबिया होंगी उनको हम रजी अल्लाह अन्हा कहते हैं, जबकि जो मर्द होंगे उनको रजी अल्लाह अन्हु हम कहते हैं, ठीक है फातिमा। ये आपने 2 दफा चूंकि मिस्टेक की तो मैंने आपकी करेक्शन कर दी है। ये हजरत अली रजी अल्लाह अन्हु और हजरत अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह अन्हु, ठीक है फातिमा। चले अब देखिए इसमें क्या हुआ कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने क्या किया था, अपने चचाजाद भाई हजरत अली को अपनी जगह बिस्तर पर उन्होंने लिटा दिया और खुद आप सूरह यासीन की तिलावत करते हुए हजरत अबू बकर सिद्दीक रज़ियल्लाहु अन्हु के साथ आप जो है वो वहां से निकलते चले गए, और दुश्मन जो है वो अल्लाह के हुक्म से समझ ले अंधे हो गए, ठीक है, वो कुछ ना देख सके। बेटा पेज नंबर 5 है बिलाल, कितनी बार बताऊं बेटा, पेज नंबर 5 पे है हम, पेज नंबर 5 की दूसरी लाइन तक पढ़ा है अभी फातिमा ने, इसे इनाम दिया जाएगा तक पढ़ चुकी है वो, ठीक है। तो वो सब अंधे हो गए, उनको कुछ नजर ही नहीं आया, और नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हजरत अबू बकर, जी बिल्कुल इसकी सेकंड लाइन, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो थे वो निकलते चले गए हजरत अबू बकर सिद्दीक के साथ, और दुश्मनों को जब खबर हुई कि ये उनके साथ हो गया तो वो क्या कर सकते थे, जाहिर है वो कुछ नहीं कर सकते थे, वो सिर्फ गुस्सा होकर रह गए, और उनको बहुत हैरत थी इस बात पे कि ये कैसे हो गया। ज़ाहिर उनकी जो समझ थी, उनकी समझ से बाहर थी ये बात, उनको बिल्कुल भी अंदाजा नहीं था इस चीज का कि वो तो अपने तौर से पूरा जो है वो हमले की तैयारी करके बैठे हुए थे, और नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो है वो कैसे निकल गए पता ही नहीं चला उनको। और उन्होंने फिर उसके बाद क्या किया, ज़ाहिर उनको बहुत गुस्सा था, गुस्से में उन्होंने ऐलान कर दिया कि जो शख्स हमारे पास नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का सर काट कर लाएगा या जिंदा गिरफ्तार करके लाएगा, उसे इनाम दिया जाएगा, बहुत बड़ा इनाम। अब वो बहुत बड़ा इनाम क्या था, जी फातिमा आप पढ़िए। यस, बहुत बड़ा इनाम, 100 मोटे ताजे ऊंट, बहुत से लालचियों की राल टपकने लगी। इनाम के लालच में सबसे पहले जो शख्स हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का पीछा करने के लिए दौड़ा वो सिराका बिन मालिक था। रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने घर से चलने के बाद एक गार में पनाह ली। ये गार मक्के से खासे फासले पर था और गारे सौर के नाम से याद किया जाता है। रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने 3 दिन यहाँ क़याम फरमाया और चौथे दिन मदीना मुनव्वरा के लिए रवाना हुए। रबीउल अव्वल की पहली तारीख थी। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के हमरा हज़रत अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह अन्हु के अलावा एक ग़ुलाम आमिर बिन फ़हीरा थे, और रास्ता बताने के लिए अब्दुल्ला बिन अरीकत को रहनुमाई के लिए आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुआवजे पर साथ ले गए थे।
ٹھیک ہے جب فاطمہ، آپ صلی اللہ بس فاطمہ ٹھیک ہے. اب دیکھیں اب کیا ہوا کہ جب انعام کا سنا، انعام بھی کیسا انعام کہ 100 موٹے تازے اونٹ، تو ظاہر ہے بہت سے لوگ لالچ میں آ گئے. اب اسی لالچ میں جو سب سے پہلا شخص تھا جو آپ کا پیچھا کرتا ہوا، آپ کا تعاقب کرتا ہوا، جو آپ کے پیچھے آیا، وہ کون تھا؟ سراقہ بن مالک. اور اسی کے بارے میں ہم آج یہاں پہ آج پڑھ رہے ہیں، انہی کی یہ اسٹوری ہے پوری، انہی کا واقعہ ہے یہ. وہ جب جو ہے وہ آپ کے پیچھے آیا تو آپ نے جو ہے وہ ایک غار میں پناہ لی تھی، غار ثور، ٹھیک ہے. اور وہاں پہ آپ نے 3 دن تک آپ وہاں پہ ٹھہرے رہے، اور پھر آپ چوتھے دن جو ہے وہاں سے مدینہ کے لیے آپ روانہ ہو گئے. اور آپ کے ساتھ آپ کے صحابی حضرت ابوبکر صدیق تو تھے ہی، لیکن ان کے ساتھ ایک غلام تھا عامر بن فہیرہ، اور راستہ بتانے کے لیے عبداللہ بن اریقت کو بھی رہنمائی کے لیے. معاوضے کا مطلب ہے پیسے، ٹھیک ہے، پیسے دے کر کسی کی خدمات لینا. ٹھیک ہے. کلاس 8 جب ہم کسی کو کسی کام کے لیے ہم ہائر کرتے ہیں تو ہم کیا کرتے ہیں؟ ان کو معاوضہ دیتے ہیں نا ہم پیسے. بلال بیٹا پلیز بک پہ دیکھیں، بک پہ توجہ دیں اپنی. تو پیسے دے کر آپ جو ہے وہ آپ نے ان کو اپنے ساتھ رکھا تھا تاکہ وہ آپ کو راستہ بتاتے جائیں. چلو اب آگے عبد الرحمان آپ پڑھیے نیکسٹ پیراگراف. عبد الرحمان بیٹا آ جائیے جلدی سے. یس مس. چلے بیٹا پڑھیے پیج نمبر 10. ہاں پیج نمبر 5 کا سیکنڈ پیراگراف پڑھیے عبد الرحمان. جب آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم. جب آپ صلی اللہ علیہ وسلم ایک منٹ عبد الرحمان بیٹا اپنا کیمرہ بھی آن رکھیں بیٹا، کیمرہ کھولیے بیٹا اپنا. چلے پڑھیے جی، پڑھیے عبد الرحمان. جب آپ صلی اللہ علیہ وسلم ایک میدان سے گزر رہے تھے تو یکایک آپ صلی اللہ علیہ وسلم پر سراقہ بن مالک کی نظر پڑی. وہ خوشی سے اچھل پڑا اور اس نے اپنی برق رفتار گھوڑی آپ صلی اللہ علیہ وسلم کے تعاقب میں ڈال. سراقہ سر پر کچھ رکھے تانے چمکتے ہتھیار بدن پر سجائے اپنی گھوڑی کو سر پر دوڑا رہا تھا اور دل ہی دل میں خوش ہو رہا تھا کہ اب کامیابی یقینی ہے. 100 اونٹوں کے لالچ میں اس نے اپنی گھوڑی کو ایک اور تیر لگائی. قدرت مسکرائی اور اگلے ہی لمحے اس کے سبا رفتار گھوڑی گھٹنوں کے بل زمین پر آرام سے گری اور سراقہ بھی منہ کے بل زمین پر اوندا گرا، مگر بجلی کی تیزی کے ساتھ اٹھا. گھوڑی کو اٹھایا، چند قدم ہلایا اور پھر کود کر گھوڑی پر سوار ہو گیا. چلے اب دیکھیں اب کیا ہوتا ہے. اب آپ وہاں پہ 3 دن قیام کیا آپ نے اور پھر آپ تو وہاں سے گزر گئے. ٹھیک ہے. اب جب آپ وہاں سے نکلے ہیں مدینہ کے لیے تو ایک میدان سے جب آپ گزر رہے تھے تو سراقہ کی نظر جو تھی نا وہ آپ پر پڑی. اور یہاں پہ ایک اور معجزہ دیکھیں. ابھی تک ہم نے پہلا معجزہ ہم نے کیا پڑھا شروع میں آغاز میں کہ نبی پاک صلی اللہ علیہ وسلم جو ہے وہ رات کے اندھیرے میں نکل گئے اور دشمن جو ہے ان کو نظر ہی نہ آیا، وہ کچھ بھی نہ دیکھ سکے آپ کو، نہ آپ کو نہ آپ کے ساتھی کو، وہ اندھے ہو گئے. یہ پہلا معجزہ. اور دوسرا معجزہ یہاں پہ کیا ہوا کہ جب سراقہ بن مالک نے آپ وسلم کو دیکھا تو وہ بہت زیادہ خوش ہوا کیونکہ اس کو کیا نظر آ رہا تھا؟ اس کو 100 اونٹ نظر آ رہے تھے. اس کو یقین تھا کہ وہ اتنا طاقتور تھا، اس کو یقین تھا کہ میں نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کو یا تو گرفتار کرنے میں کامیاب ہو جاؤں گا یا آپ کو مارنے میں کامیاب ہو جاؤں گا. تو اس کو 100 اونٹ کی لالچ جو ہے اس کے سر پہ سوار تھی. اسی خوشی میں دیکھیں خود کہتے ہیں ایک جو ہے وہ لوہے کی ٹوپی ہوتی ہے جو جنگ میں اپنے آپ کو محفوظ رکھنے کے لیے ہم پہنتے ہیں. اس نے وہ بھی پہنی ہوئی تھی، نیزہ اس کے پاس تھا اور سارے ہتھیار اس کے پاس تھے. اور اس نے بہت خوشی کے عالم میں اپنے گھوڑے کو ایک دفعہ اور اس نے ایڑ لگائی. اور اس وقت پہ قدرت جو ہے وہ ظاہر اللہ تعالیٰ ساتھ تھے. تو کیا معجزہ ہوا کہ اس کی جو گھوڑی تھی نا وہ سوا رفتار کہتے ہیں، بہت تیز رفتار.
اس نے قدم آگے بڑھانے سے اسے انکار کر دیا. ٹھیک ہے, گھوڑی نے آگے قدم بڑھانے سے نہ صرف انکار کر دیا بلکہ وہ جو ہے وہ گھٹنوں کے بل گھوڑی جو ہے وہ نیچے گر پڑی اور سراقہ جو تھا وہ بھی منہ کے بل زمین پر گرا. وہ فوراً اٹھا اور اس نے پھر سے وہ گھوڑی پر سوار ہو گیا. چلے اب آگے بلال آپ پڑھیے. اوکے ٹیچر. بلال کیمرہ کھولے بیٹا بلال. چلیے پڑھیے لاسٹ پیراگراف. اللہ کے رسول ذکر میں مشغول اپنے رب سے لو لگائے بے بے فکری کے ساتھ چلے جا رہے تھے. دشمن جب بالکل ہی قریب پہنچ گیا تو آپ صلی اللہ علیہ وسلم کو اطلاع کی گئی. آپ صلی اللہ علیہ وسلم نے ایک نظر سراقہ پر ڈالی اور اپنے اللہ سے فریاد کی, پروردگار تو ہمیں اس کے شر سے بچا. زبانی مبارک سے دعا کا کلمہ پورا ہوا ہی تھا کہ گھوڑی کے پاؤں زمین میں دھس گئے. سراقہ دھرام سے زمین پر آ رہا اور سمجھ گیا کہ خدا نے آپ صلی اللہ علیہ وسلم کی حفاظت کا خصوصی فیصلہ فرمایا ہے. نہایت عاجزی کے ساتھ اس نے جان کی امان طلب کی. اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے جان کی امان دی. سراقہ نے کہا, یا رسول اللہ, میں آپ سے وعدہ کرتا ہوں کہ آپ صلی اللہ علیہ وسلم کے تعاقب میں آنے والے ہر شخص کو راستے ہی سے لوٹاتا رہوں گا. ٹھیک ہے بلال, بہت اچھی ریڈنگ کی ہے بیٹا. اب دیکھیں اب کیا ہوا کہ پہلی دفعہ جب گھوڑی جو ہے وہ گری ہے گھٹنوں کے بل, تو ظاہر ہے اس نے ہمت تو نہیں ہاری, وہ پھر اٹھا, پھر گھوڑے پر سوار ہوا وہ. اور اس کے بعد کیا ہوا کہ ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم جو تھے وہ اللہ سے لو لگانا مطلب پورے دھیان کے ساتھ کوئی کام کرنا. بلال بیٹا, پورے دھیان کے ساتھ کوئی کام کرنا. اب ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم صرف اللہ کے ذکر میں مشغول تھے, مصروف تھے اور بالکل بے فکر تھے. اور اسی وقت جو ہے وہ دشمن آپ کے بالکل پاس آ گیا. آپ کی جب نظر پڑی تو آپ نے اللہ سے دعا کی کہ پروردگار تو مجھے اس کے شر سے بچا. ابھی آپ کی دعا پوری ہوئی ہے اور کیا ہوا کہ زمین پہ دھس گئے پاؤں گھوڑی کے. گھوڑی نے آگے بڑھنے سے انکار کر دیا اور پھر سے ایک دم تیز رفتار چلنے والا جانور ایک دم سے رک جائے تو جو سوار ہوگا اس کا بیلنس تو نہیں رہے گا, وہ پھر سے دھڑام سے نیچے زمین پر گرا ہے. اور اس وقت اس کو سمجھ آ گیا, یہ جب دوسری بار ہوا نا, پھر سراقہ کو سمجھ آ گیا کہ آپ کی حفاظت کا خصوصی ذمہ اللہ تعالیٰ نے اٹھایا ہوا ہے. تو اس کو اپنی جان خطرے میں نظر آئی, اس نے جان کی امان طلب کی اور ملنے پر اس نے وعدہ کیا کہ دیکھیں اسی وعدے کی وجہ سے اس کو آخر میں کسرا کے کنگن اس کو ملیں گے. اس نے وعدہ کیا کہ میں آپ کے تعاقب میں آنے والے ہر شخص کو, جو بھی آپ کے پیچھے آئے گا اس کو میں لوٹاتا رہوں گا. آگے پڑھیے ایمان. سراقہ وعدہ کر کے پلٹا تو حضور صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا, سراقہ, اس وقت تمہاری شان و شوکت کا کیا حال ہوگا جب تمہارے ہاتھوں میں کسرا کے کنگن پہنائے جائیں گے. چند سال ہی گزرے تھے کہ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کا سر کاٹنے کا شوقین یہ سراقہ رسول صلی اللہ علیہ وسلم اللہ کی بارگاہ میں حاضر ہوا اور کہا, یا رسول صلی اللہ علیہ وسلم, مجھے اپنے فداکاروں میں شامل فرمائیے. اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے سراقہ کو کلمہ پڑھایا اور اس دل خراش واقعے کے بارے میں ایک لفظ بھی زبان پر نہ لائے. بس ٹھیک ہے ایمان. اب دیکھیں اب کیا ہوا کہ اس نے اپنا وعدہ نبھایا اور وعدہ کر کے جب وہ پلٹا تو ہمارے نبی کو ظاہر ہے پتا تھا کہ مستقبل میں کیا ہونا ہے. تو آپ نے پہلے ہی بتا دیا کہ تمہارا جو ہے تمہاری شان کا اس وقت کیا عالم ہوگا جب تمہارے ہاتھوں میں کسرا کے کنگن پہنائے جائیں گے. اور اس واقعے کے چند ہی سال بعد اب سوچیں کہ ایک شخص جو ہمارے پیارے نبی صلی اللہ علیہ وسلم کا سر کاٹنے کا شوقین تھا, اس کو لگن تھی, اس کو شوق تھا کہ وہ یہ کام کر گزرے, وہی شخص جو ہے وہ ہمارے نبی کے پاس آتا ہے اور عرض کرتا ہے کہ مجھے اپنے فداکاروں میں, فدا ہو جانے والے لوگوں میں شامل کریں. مطلب کہ اسلام اس نے قبول کرنا چاہا اور ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم کو کلمہ پڑھایا. اور وہ جو ماضی میں یہ واقعہ ہوا تھا جب آپ کی جان کا دشمن تھا,
उस वाक़े के बारे में हमारे नबी ने एक लफ्ज़ भी उसको कुछ भी नहीं कहा। आखिरी पैराग्राफ पढ़ी हूँ मैमा। हज़रत उमर फ़ारूक आज़म रज़ियल्लाहु ताला अन्हों के दौर में जब मदाइन फ़तह हुआ और किसरा के ताज और तलाई बेशकीमत ज़ेवरात फ़ारूक आज़म रज़ियल्लाहु ताला अन्हों के सामने पेश किए गए तो अमीरुल मोमिनीन फ़ारूक आज़म रज़ियल्लाहु ताला अन्हों ने सराका रज़ियल्लाहु ताला अन्हों को अपने पास बुलाया और उनके हाथों में किसरा के कंगन पहनाए। कुछ देर देखते रहे, फिर फरमाया, अल्लाह अकबर, इस बेनियाजी की शान क्या है कि किसरा के कंगन इस अरब के बदू सराका को पहना दिए। जी बेटा, आप देखें ये किसरा जो है वो एक जगह, एक इलाके का नाम था जहाँ का जब जो है मदीना फतह हुआ और उस इलाके के जब चीज़ें जो है वो माल गनीमत के तौर पर आई, हमारे खलीफा जो थे फारूक, हज़रत उमर फारूक के पास जब सब चीज़ें आई और उनके सामने पेश की गई, तो फिर उस वक्त जो है वो हज़रत अमीरुल मोमिनीन हज़रत उमर फारूक रज़ियल्लाहु अन्हु ने सराका रज़ियल्लाहु अन्हु को अपने पास बुलाया और उनके हाथों में किसरा के कंगन पहनाकर और ये बात कही कि उस बेनियाज की भी क्या शान है। यहाँ पे बेनियाज से क्या मुराद है? कौन है बेनियाज? कौन हो सकता है? बेनियाज जो है, बेनियाजी की जो सिफ्त है वो सिर्फ अल्लाह की है, ठीक है, सिर्फ अल्लाह ताला जो है वो बेनियाज है। तो इसमें अल्लाह की शान में बता रहे हैं कि क्या अल्लाह की शान है कि किसरा के कंगन जो है उसने अर्ब के बद्दू सराका को पहना दिए। अब देखिए ये चैप्टर था, इसमें यूं समझ लें कि जो हिजरत का वाकया था, हिजरत की शब का वाकया, वो इसमें मुख्तसरन हमें बताया गया है। और अब देखिए इसकी सरगर्मियों पे आ जाए बेटा, जुमले आप लोग खुद बनाएंगे, सवाल जवाब मैं आप लोग को यहाँ पे भी करवा रही हूँ। 10 मिनट्स हैं भी हमारे पास, आप लोग एक नज़र देख लें, सवालात के जवाब जल्दी से मैं आपको दिखा देती हूँ, चाहे तो स्क्रीनशॉट ले लें, चाहे तो व्हाट्सएप भी हो जाएंगे ये। 1 मिनट बिलाल, 1 मिनट बेटा, ऐसे। जी बिलाल बोलिए। मैं कह रहा हूँ कि अभी आज तक हमने जितना काम किया उसका सिलेबस आप मुझे सेंड कर सकती हैं? जी बेटा, सिलेबस अभी सेंड, बस यूँ समझ लें कि आपको ये कारवान उर्दू जो बुक है ना, ये आपको पूरी करनी है, ठीक है। एक दफ़ा ये हम पूरी कर चुके हैं, बीच में कुछ चैप्टर्स हमने लीव किए हैं, तो अब हम फिर से रिकॉल में करवा रही हूँ। ये चैप्टर्स जो है ना, ये मैंने आपको होमवर्क में असाइनमेंट में दिए थे, लेकिन बहुत से बच्चों ने ये नहीं किए थे, तो ये दोबारा से मैं एक दफ़ा फिर आपको ये दोबारा करवा रही हूँ, ठीक है बेटा। सिलेबस आप लोगों को मिल जाएगा मिड टर्म का, जब होंगे इंशाल्लाह स्कूल खुलेंगे ना, तब मैं आपको बता दूंगी। फिलहाल अब अपना काम जो है उसको मुकम्मल करने पे ध्यान दें। और अभी मैं इसका काम आपको व्हाट्सएप भी हो जाएगा, अभी मैं आपको थोड़ा सा बता देती हूँ। और क्लास 8 फिर मीटिंग एंड हो जाती है एकदम से, यस तो आप टीचर। लोग ये भी सुन लें। जी टीचर जो यूट्यूब पे जो वीडियोस हैं उन पे भी टीचर स्टार्टिंग से नहीं है, उसमें जो सबसे पहली उर्दू की क्लास है उसमें मैंने देखी है, तो उसमें आप कह रही हैं कि अपने पिछले होमवर्क दिखाएं। आप देखिए, आपको प्रीवियस डेट लिखनी पड़ेगी, आपको डेट लिखनी पड़ेगी। आप डेट लिखेंगे, मेरा ख्याल है मई से शुरू हुई हमारी ऑनलाइन क्लासेस, एंड ऑफ मई। तो आप देखें एंड ऑफ मई की आप जब डेट लिखेंगे ना उर्दू क्लास की, मई लिखिएगा, तो फिर आपको वो प्रीवियस क्लासेस आपके सामने आएंगी, ठीक है। फिलहाल कोशिश करें बेटा, आपको मिल जाएंगे। जी फातिमा। टीचर मैंने आपसे कहना कि हमने तो पूरी उर्दू की बुक ही कर ली है, तो अब हम और काम तो नहीं करना ना, तो मैं उर्दू एक ही कॉपी ना नहीं बेटा, हम करेंगे। जैसे अजीम ताबई जो है ये हमने छोड़ दिया था, नेक्स्ट चैप्टर हम करेंगे। अब ये जो चैप्टर्स मैंने आपको लीव करवाए थे ना बेटा, वो आपको मैं अभी करवाऊंगी फिर से। टीचर हमने पूरी बुक तो कर लिया, तो हम फाइनल में क्या करेंगे? बेटा अभी पूरी बुक नहीं हुई ना, आपको अभी जब जिंदगी शुरू होगी इंशाल्लाह आ जाएगी, फिर वो करेंगे हम। और इसमें से भी सिलेक्टेड बेशक हमने कर लिया है, लेकिन मिड टर्म में सिलेक्टेड चैप्टर्स आएंगे, बाकी कुछ चैप्टर्स जो फाइनल में जाएंगे।